3, 2, 1, 0. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आज की इस वीडियो में हम बात करेंगे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसाल की और आपकी तदफीन के मुतल्लिक। इसके साथ साथ आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को गुस्ल किसने दिया और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने वसाल से कबल अली रज़ी अल्लाह तआला अन्हु से क्या फरमाया, और इसके साथ साथ कुछ रवायात आपके सामने बयान करेंगे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को गुस्ल किसने दिया, वसाल और तदफीन। सही मुस्लिम में इब्ने अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु से रवायत है कि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफ़ात से 3 दिन पहले उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हा और दूसरे सहाबा आपके पास मौजूद थे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि अब मैं तुम्हारे लिए कुछ लिख दूं जिससे तुम मेरे बाद कभी गुमराह ना हो जाओ। उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु ने कहा कि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बीमारी में मुब्तला है, हमारे पास कुरान है, अल्लाह की किताब है जो हमारे लिए काफ़ी है। उमर के इस बयान से वहाँ मौजूद लोगों में खुलबली मच गई। कुछ लोग कह रहे थे कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुक्म की तामील की जाए ताकि वो इनकी रहनुमाई के लिए जो कुछ लिखना चाहें लिख दें। दूसरों ने उमर का साथ दिया। जब कुशैदगी और हंगामा शिद्दत इख्तियार कर गया तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मुझसे दूर हो जाओ। इसलिए इब्ने अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हा कहते हैं कि ये एक नहायत अफसोसनाक और इंतहाई अफसोसनाक वाक़या था कि लोगों की तरफ से इख्तिलाफ राय और शोरोगल रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वसीयत लिखने में आड़े आया, और इसकी वजह से आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कागज़ पर लिखना चाहते थे उसे छोड़ दिया। सईद बिन जुबैर की रवायत सही बुखारी में दर्ज है। इब्ने अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु ने कहा कि वो जुमेरात कैसा ही बुरा दिन था और वो इस कदर रोए कि वहाँ पड़े हुए कंकड़ आपके आंसू से तर हो गए। फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी बात जारी रखी। जब जुमेरात के दिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बीमारी शिद्दत इख्तियार कर गई तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मुझे लिखने के लिए वो चीजें लाओ जिससे तुम मेरे बाद कभी गुमराह ना हो। इस मामले में लोगों में इख्तलाफ और झगड़ा हुआ। हालांकि रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मौजूदगी में झगड़ा नाजायज था और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पुकारा कि मुझसे दूर हो जाओ। रौदतुल अहबाब में है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फातिमा से कहा कि अपने बेटों को मेरे पास लाओ। फातिमा हसन और हुसैन को नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास ले आई। दोनों ने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को सलाम किया और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास बैठकर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अजियत को देखकर इस तरह रोए कि जिन लोगों ने इन्हें रोते हुए देखा वो अपने आंसू न रोक सके। हसन ने अपना चेहरा रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चेहरे पर रखा और हुसैन ने अपना सर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सीने पर रखा। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी आंखें खोली और अपने नवासों को प्यार से चूमा। लोगों को इनसे मोहब्बत और एहतराम करने का हुक्म दिया। एक दूसरी रिवायत में है कि वहाँ मौजूद सहाबा ने हसन और हुसैन को रोते हुए देखा तो इस कदर रोए कि खुद रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इनके गम पर अपने आंसू रोक ना सके। फिर फरमाया कि अली को मेरे पास लाओ। अली रज़ी अल्लाह तआला अन्हु अंदर आए और रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सरहाने बैठ गए। जब रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपना सर उठाया तो अली रज़ी अल्लाह तआला अन्हु एक तरफ हो गए और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सर पकड़कर अपनी गोद में रख लिया। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फिर फरमाया, ए अली, मैंने उसामा की फौज के खर्च के लिए फलां यहूदी से एक खास रकम ली है, देखो कि तुम इसे वापस कर दो। और ए अली, आप वो पहले शख्स होंगे जो मेरे पास आसमानी हौज़े कौसर तक पहुंचेंगे। मेरे मरने के बाद तुम्हें भी बहुत तकलीफ दी जाएगी। तुम सब्र करो और जब तुम देखो कि लोग दुनिया की हवस को तरजीह दे रहे हैं तो तुम आखिरत को तरजीह देना। उम्मे सलमा रज़ी अल्लाह तआला अन्हा से खास नसाई में दर्ज झैल नकल किया गया है, खुदा की कसम रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के वसाल के वक़्त सबसे ज्यादा करीब तरीन शख्स अली रज़ी अल्लाह तआला अन्हु थे। जिस दिन आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वफात होने वाली थी, सुबह सवेरे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अली रज़ी अल्लाह तआला अन्हु को बुलाया जिन्हें किसी काम से बाहर भेजा गया था। आपने 3 बार अली का पूछा, तहम अली तलूबे आफ्ताब से पहले आ गए। चुनाचा ये सोच कर के पैगंबर को अली रज़ी अल्लाह तआला अन्हु से कुछ राजदारी की जरूरत है। हम बाहर निकले। मैं बाहर निकलने वाला सबसे आखिर में था, इसलिए मैं करीब ही बैठ गया। मैंने देखा कि अली रज़ी अल्लाह तआला अन्हा ने अपना सर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ झुका लिया और नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुछ देर तक आपके कानों में सरगोशी करते रहे। इसलिए अली रज़ी अल्लाह
اللہ تعالیٰ عنہ وہ واحد شخص ہیں جو آخری دم تک رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے قریب رہے۔ مزید بڑا الحاکم نے اپنی مستدرک میں کہا ہے کہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اپنی وفات تک علی پر اعتماد کیا، پھر آپ نے آخری سانس لی۔ ابن الوردی بتاتے ہیں کہ جن لوگوں نے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو غسل دیا وہ یہ تھے: حضرت علی، حضرت عباس، فضل کتام، اسامہ اور شکران۔ عباس، فضل اور کتام نے میت کو پھیر دیا، اسامہ اور شکران نے پانی ڈالا اور علی نے لاش کو دھویا۔ تاریخ الخمیس درج ذیل کا اضافہ کرتا ہے: عباس، فضل اور کتام نے جسم کو ایک طرف سے دوسری طرف پھیر دیا، پھر اسامہ اور شکران نے اس پر پانی ڈالا۔ سب کے سب کی آنکھوں پر پٹیاں باندھی ہوئی تھی۔ ابن سعد اپنی طبقات میں درج ذیل روایت کرتے ہیں: علی رضی اللہ تعالیٰ عنہ نے بیان کیا کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے یہ وصیت فرمائی تھی کہ اگر علی رضی اللہ تعالیٰ عنہ کے علاوہ کوئی اور ان کو غسل دیتا تو وہ اندھا ہو جاتا۔ عبد البر اپنی کتاب الاستیعاب میں عبداللہ بن عباس سے نقل کرتے ہیں کہ علی کو 4 ایسے غیر معمولی اعزاز حاصل تھے جو ہم میں سے کسی کے پاس نہیں تھے۔ تمام عربوں اور غیر عربوں میں سے وہ پہلے شخص تھے جنہوں نے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے ساتھ نماز پڑھنے کا شرف حاصل کیا۔ انہوں نے جتنی لڑائیوں میں حصہ لیا ان میں اکیلے آپ نے پیغمبر کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا جھنڈا اپنے ہاتھ میں تھام رکھا تھا۔ جب لوگ میدان جنگ سے پیغمبر کو اکیلا چھوڑ کر بھاگے تو علی ابن ابی طالب مضبوطی سے پیغمبر کے شانہ بشانہ کھڑے ہو گئے۔ علی وہ واحد شخص ہے جس نے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کو غسل دیا اور قبر انور میں اتارا۔ ابو الفدا اور ابن الوردی دونوں اس بات کی طرف اشارہ کرتے ہیں کہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی وفات پیٹ کے دن ہوئی اور اگلے دن یعنی منگل کو دفن ہوئے، اور ایک روایت میں ہے کہ آپ کو منگل اور بدھ کی درمیانی رات میں دفن کیا گیا۔ یہ زیادہ حقیقت پسندانہ معلوم ہوتا ہے، لیکن بعض دوسرے لوگوں کے مطابق آپ کی وفات کے بعد 3 دن تک آپ کو دفن نہیں کیا گیا۔ تاریخ الخمیس میں البتہ مذکورہ ہے کہ محمد اسحاق نے درج ذیل باتیں کہی ہیں: نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا وصال پیر کے دن ہوا اور بدھ کی رات کو دفن کیا گیا۔ اپنی عمر کا اندازہ لگاتے ہوئے ابو الفدا لکھتے ہیں کہ اگرچہ پیغمبر کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی عمر کے بارے میں اختلاف ہے، لیکن مشہور روایات سے اندازہ لگایا جائے تو معلوم ہوتا ہے کہ آپ کی عمر 63 سال تھی۔ 28 صفر 11 ہجری کو حضور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اس دنیا سے رحلت فرما گئے۔ تو ناظرین، یہ تھی ہماری آج کی ویڈیو۔ بہت ہی امید کے ساتھ آپ کو ہماری آج کی ویڈیو پسند آئی ہوگی۔ ویڈیو پسند آئی ہے تو ویڈیو کو لائک کریں، چینل پر نیو ہے چینل کو سبسکرائب کریں۔ ملتے ہیں ایک اور اچھی ویڈیو کے ساتھ، تب تک کے لیے اجازت چاہوں گا۔ اوکے بائے، خدا حافظ۔